اقرأ وربك الأكرم الذي علم بالقلم علم الإنسان ما لم يعلم. کومٹا میں ماہی کشتی سخت سیلابی موجوں کی زد میں کشتی الٹنے سے 2 افراد لاپتہ. بھٹکل اتار محلہ اور کومٹا کے ونلی کی مقیم لاپتہ نوجوانوں کی تلاش. بے قابو گیس ٹینکر 10 فٹ کھائی میں گر گئی. ڈرائیور کو معمولی چوٹیں. سیلفی بخار نے لے لی 2 نوجوانوں کی جان. ایک گرا تو دوسرا بچانے کے چکر میں بہاؤ میں بہہ گیا. اب بھی جل رہا ہے کشمیر. کرفیو جاری. ہلاکتوں کی تعداد بڑھ کر 45 ہو گئی. ماؤ نواز باغیوں کے بہار میں بارودی سرنگ دھماکے میں 10 سیکورٹی اہلکار ہلاک. جرمنی میں افغان پناہ گزین نے کلہاڑی سے حملہ کر کے 4 افراد کو زخمی کر دیا. بھٹکل و اطراف میں جگہ کی بڑھتی قیمتوں کے پیش نظر بھٹکل کی مشہور تعمیراتی کمپنی KTFF ریئلٹرز کی جانب سے یعنی یہ جگہ پر ووائسس اپارٹمنٹ کا تعمیراتی کام جاری ہے. جالی روڈ کے ہائٹس پروجیکٹ کے بعد اب شہر کے بیچوں بیچ نوائد کالونی سے متصل موسیٰ نگر روڈ پر ووائسس کے نام سے عمدہ و عالیشان عمارت کا پروجیکٹ معروف آرکیٹیکچر اور انجینئر تنویر کاسرگوڈ کی نگرانی میں قریب الختم، جہاں پر آپ کے لیے شہر کی تہذیب اور پردے کا خیال کرتے ہوئے ڈیزائن کیے گئے 2 BHK اور 3 BHK فلائٹس مناسب دام میں دستیاب ہیں. سوئمنگ پول، چلڈرن پلے گراؤنڈ اور جم سینٹر کے ساتھ ساتھ فائر سیفٹی اور ریڈیکولیٹڈ گیس سسٹم کی سہولیات بھی آپ کے لیے فراہم کی گئی ہے. مزید تفصیلات کے لیے اس نمبر پر رابطہ کریں 9686-330-968، اسی طرح 9036765626. ناظرین اب خبریں تفصیل سے. بھٹکل ماہی گیری کشتی یامہا بوٹ ماہی گیری سے واپسی کے دوران ساحل سے قریب ہی سخت سیلابی موجوں کی زد میں آ کر ڈوبنے کی وجہ سے اس میں سے موجود 7 افراد میں سے 2 ماہی گیروں کے لاپتہ ہونے کی واردات کومٹا تعلقہ کے ونرلی علاقے میں آج شام پیش آئی ہے. لاپتہ افراد کی شناخت ابوالحسن علی بوجی مقیم ونرلی کومٹا اور محمد حسن گھارو مقیم اتار محلہ تنگنوری کی حیثیت سے کر لی گئی ہے. اطلاعات کے مطابق آج صبح 8 بجے قریب 12 سے 13 چھوٹی کشتیاں یامہا بوٹ مچھلی شکار کی غرض سے ونرلی ساحل سے روانہ ہوئی تھیں. آج شام واپسی کے دوران اچانک یہ کشتی موج کی زد میں آنے سے الٹ گئی اور اس پر سوار 7 افراد ڈوب گئے. دیگر ساحل پر جا رہی کشتیوں نے بعض کو بچایا اور بعض کسی طرح ساحل پر پہنچے، لیکن ابوالحسن اور محمد حسن وہاں موجود ایک اور کشتی تک نہیں پہنچ پائے. کومٹا سے ملی اطلاعات کے مطابق ایک دوسری کشتی پر سوار یاسین مامدو نامی نوجوان نے محمد حسن کو بچانے کے لیے اس کا ہاتھ جیسے ہی تھاما تو ایک دیوہیکل موج دونوں کے درمیان حائل ہو گئی اور اس کے بعد محمد حسن کا پتہ نہیں چل پایا. واقعے کی اطلاع ملتے ہی کثیر تعداد میں علاقے کے عوام جمع ہو گئے اور کسی طرح ان کو بچانے کی تدبیریں کرنے لگے، لیکن سمندر میں طغیانی کی وجہ سے وہ کسی بھی حال میں بزر کشتی وہاں پہنچنے کی ہمت نہیں کر سکے. بتایا جا رہا ہے کہ ڈوبی ہوئی کشتی اور اس میں موجود مچھلی شکار جال کنارے لگا دیے، لیکن اس کے باوجود بھی ابوالحسن اور محمد حسن کا پتہ نہیں چل پایا. اطلاع پا کر کومٹا تعلقے کے تحصیلدار اور پولیس کے ذمہ داران بھی ونرلی ساحل پر پہنچ کر تفصیلات اکٹھا کی. بتایا جا رہا ہے کہ رات ہونے کی وجہ سے لاپتہ ماہی گیروں کی تلاش کا عمل نہیں کیا جا سکتا، لیکن پھر بھی ساحل پر کثیر تعداد میں موجود لوگ سمندر کی طغیانی کم ہونے کا انتظار کر رہے ہیں، جس کے بعد ہی کوئی قدم اٹھایا جانا ممکن ہے. ملحوظ رہے کہ آج صبح اڑپی کے ملپے کے قریب ایک کشتی سمندر میں الٹنے سے ایک ماہی گیر ہلاک ہونے کی اطلاعات فکر و خبر کو موصول ہوئی تھی، جس کی شناخت عنایہ عمر 50 کی حیثیت سے کر لی گئی، جبکہ کشتی پر موجود دیگر 9 افراد تیرتے ہوئے ساحل پر پہنچنے میں کامیاب ہو گئے. پچھلے 2 روز سے سمندر میں طغیانی کی وجہ سے کشتیوں کا سمندر میں جانا جانی خطرے سے خالی نہیں ہے. کاسرگوڈ بے قابو گیس ٹینکر کے 10 فٹ کھائی میں گرنے کے بعد اس کے ڈرائیور کو معمولی چوٹیں پہنچنے کی واردات منگلور کاسرگوڈ اہم شاہراہ کمبلے کے قریب شیریا میں آج صبح پیش آئی ہے. اطلاعات کے مطابق منگلور سے کنور جانے والے ایک گیس ٹینکر شیریا علاقے میں بے قابو ہو گئے اور 10 فٹ کھائی میں گر گئے. اطلاع ملتی ہی فائر بریگیڈ عملہ جائے واردات پر پہنچا اور جائے واردات کے آس پاس جگہ کا جائزہ لیا اور گیس ٹینکر کے محفوظ ہونے کے متعلق اطمینان کا سانس لیا. ملحوظ ہے کہ گزشتہ سال اترا کنڑا ضلع کے انکولا تعلقے میں گیس ٹینکر حادثے کا شکار ہونے کے بعد گیس رسنے سے کئی افراد ہلاک اور متعدد زخمی ہو گئے تھے. منگلور سیلفی لینے کی وجہ سے کئی مقامات پر سنگین حادثات رونما ہو رہے ہیں اور آئے دن یہ حادثات کی خبر ہم تک پہنچتی رہتی ہے.
इसी तरह की एक वारदात चरमाड़ी घाट के करीब मैंगलोर के एलिकॉन फॉल्स पर पेश आने की इत्तला फिक्र खबर को मौसूल हुई है। तफसीलात के मुताबिक 5 दोस्त सैर तफरी के लिए चरमाड़ी घाट के करीब एलिकॉन फॉल्स के लिए निकले हुए थे कि फॉल्स के सामने सेल्फी लेने खड़े शख्स नागभूषण उम्र 28 अपना तवाज़ुन खो बैठा और पानी में गिर गया। तभी हनुमंतप्पा नामी नौजवान उसे बचाने के चक्कर में पानी में छलांग लगा दी, मगर पानी का बहाव इतना तेज़ था कि दोनों बहाव में बह गए। सर्च ऑपरेशन के बाद उनकी लाशें निकाल ली गई हैं। बंगाल पुलिस स्टेशन में मामला दर्ज कर लिया गया है। कश्मीर वादी कश्मीर में 8 जुलाई को हिज़्बुल मुजाहिदीन कमांडर बुरहान वानी की हिलाकत के बाद भड़क उठने वाली एहतिजाजी लहर ताहाल थमने का नाम नहीं ले रही है और जनूबी कश्मीर के ज़िला कोलगाम के रहने वाली खातून की ज़ख्मों की ताब न लाकर चल बसने से मरने वालों की तादाद बढ़कर 45 हो गई है। ज़राए ने बताया कि नीलूफर जान नामी खातून जो गुज़िश्ता शाम एहतिजाजी मुजाहरे के दौरान फ़ौज की 9 राष्ट्रीय राइफल्स RR की फायरिंग से शदीद ज़ख्मी हो गई थी, ज़ख्मों की ताब न लाकर चल बसी। फायरिंग के वाक़े में चौगाम काजीगुंड की रहने वाली इस खातून का 8 साल लड़का आकिब फयाज़ भी ज़ख्मी हुआ था। काबिल ज़िक्र है कि काजीगुंड के शिरूर गांव में गुज़िश्ता शाम को उस वक्त खातून समेत 2 अफराद जबकि 7 दीगर ज़ख्मी हो गए जब फ़ौज ने एहतिजाजी मुजाहिरों पर अपनी बंदूकों के दहाने खोल दिए थे। महलूकिन की शनाख्त 25 साल शौकत अहमद ईतो और 55 साल सईदा बेगम की हैसियत से की गई थी। एक मकामी रोजनामे की ऑनलाइन रिपोर्ट के मुताबिक काजीगुंड के शुरूट इलाके में लोगों ने एहतिजाजी जुलूस बरामद किया था, जिसके दौरान फौजी गाड़ियों का भी वहां से गुजर हुआ, ताहम एहतिजाजी मुजाहिरीन ने उन्हें रास्ता फराहम नहीं किया। इस रिपोर्ट के मुताबिक फौज ने पहले मजीद कुमक तलब की और बाद में चौगाम से लेकर शूट तक सख्त तोड़फोड़ की। मज़कूरा रिपोर्ट के मुताबिक मकामी लोगों ने फौज की इस तर्ज अमल के खिलाफ जब एहतिजाज किया तो फौज ने रास्त फायरिंग की, जिसके नतीजे में खातून समेत 2 अफराद हलाक जबकि 7 दीगर शदीद ज़ख्मी हो गए। ज़राए ने बताया कि शदीद ज़ख्मी खातून नीलूफर जान, जिसे इलाज व मुआलजे के लिए श्रीनगर के शेर कश्मीर इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस में मुंतकिल किया गया था, ज़ख्मों की ताब न लाकर चल बसी। मेंबर असम्बली देवसर कोलगाम ने फायरिंग की इस वाक़े की तहक़ीक़ात का मुतालबा किया। दरियासना एहतिजाजी मुजाहिरों की लहर पर काबू पाने के लिए वादी के पेशतर इलाकों में कर्फ्यू को बदस्तूर जारी रखा गया है। 8 जुलाई को हिज़्बुल मुजाहिदीन के कमांडर बुरहान वानी की हिलाकत के बाद भड़क उठने वाली इस एहतिजाजी लहर के दौरान ताहाल 45 अफराद हलाक जबकि 3500 से ज़ायद ज़ख्मी हो गए हैं। पटना माओनवाज बागियों ने बारूदी सुरंग के ज़रिए सिक्योरिटी फोर्सेस के स्पेशल सेल कोबरा पर हमला कर दिया है। इंडिया की शिमाली मशरक़ी रियासत बिहार के औरंगाबाद ज़िले में बारूदी सुरंग धमाकों में सिक्योरिटी फोर्सेस के 10 एहलकार हलाक हो गए। दरियासता सिक्योरिटी फोर्सेस की कार्रवाई में 3 माओनवाज बागियों की हिलाकत की भी इत्तलात हैं। बिहार के IG सुनील कुमार ने सहाफ़ी नीरज सोहाय को बताया कि पीर और मंगल के दरमियानी शब होने वाले वाक़े में नक्सलियों माओनवाज बागियों ने कई धमाके किए, जिसमें CRPF के खुसूसी दस्ते कोबरा के 10 जवान हलाक हो गए। दरियासना बिहार के IG ऑपरेशन कुंदन कृष्ण ने बताया कि कोबरा ब्रिटेन की जवाबी कार्रवाई में चंद नक्सली भी मारे गए हैं। उन्होंने बताया कि जाए हादसे से 3 नक्सलियों की लाशें बरामद की गई हैं। कृष्णन ने BBC से बातचीत करते हुए कहा कि अभी दबंग ऑपरेशन जारी है, हो सकता है कि मज़ीद हलाकतें हुई हों। बिहार और झारखंड के अलावा माओनवाज बाकी कई दूसरी रियासतों में भी सरगर्म हैं। बिहार के दारहुकूमत पटना से सहाफ़ी नीरज सोहाय ने बताया है कि यह हमले डमरगांव के करीब सोंदाहा के जंगलों में हुए और ज़ख्मी एहलकारों को इलाज के लिए हेलीकॉप्टर के जरिए लाया जा रहा है। इससे कबल पटना में वाक़ई CRPF कंट्रोल रूम ने कम से कम 7 सिक्योरिटी एहलकारों के मारे जाने के बारे में बताया था, जबकि CRPF के ही डिप्टी कमांडेंट संजीव चौधरी ने 2 सिक्योरिटी एहलकारों और 3 नक्सलियों के मारे जाने की तस्दीक की थी। संजीव चौधरी ने यह भी कहा कि 3 ज़ख्मी एहलकारों को इलाज के लिए पटना लाया गया है, जबकि 2 एहलकारों का इलाज जारी है। बर्लिन जर्मनी में अफगान नौजवान पनाहगुज़ीर ने एक ट्रेन में कुल्हाड़ी से हमला करके 4 अफराद को ज़ख्मी कर दिया, जबकि पुलिस ने हमलावर को गोली मारकर हलाक कर दिया है। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक वाक़या जनूबी जर्मनी की रियासत बवारिया के शहर वेदर सबर्ग में पेश आया। ज़ख्मी होने वालों में 3 शदीद ज़ख्मी हैं। इब्तिदाई इत्तलात में आया था कि 20 अफराद ज़ख्मी हुए, लेकिन बाद में पता चला कि 14 अफराद सदमे में हैं और उनका इलाज किया जा रहा है। वेवरसबर्ग और विनकसफर्ट के दरमियान ट्रेन सर्विस बंद कर दी गई है। बवारिया के वज़ीर दाखिला युवाखिम हरमान ने बताया कि हमलावर एक 17 साल अफगान पनाहगुज़ीर था जो करीबी कस्बे वोक्सेनफर्ट में मुक़ीम था। उन्होंने सरकारी नशरियाती इदारे को बताया कि बज़ाहिर लड़का किसी बड़े रिश्तेदार के बगैर जर्मनी आया था। चंद रोज़ कबल फ्रांस के शहर नेस में पेश आने वाले वाक़े के बाद जर्मनी में भी लोग तशवीश का शिकार हैं। यह वाक़या मुकामी वक्त के मुताबिक रात 9:15 बजे ट्रेन में पेश आया। पुलिस के एक तर्जुमान ने बताया कि ट्रेन के जरिए वेवरसबर्ग पहुंचने के बाद हमलावर ने मुसाफिरों पर कुल्हाड़ी और चाकू से हमला शुरू कर दिया।
पुलिस का कहना था कि लोगों को जख्मी करने के बाद हमलावर ट्रेन से उतरकर भाग खड़ा हुआ, लेकिन पुलिस एहलकारों ने इसका पीछा करते हुए उसे गोली मारकर हलाक कर दिया। हमले की मुहर्रिकात का ताहाल इल्म नहीं हो सका है। नाजरीन, ये थी फ़िक्र ख़बर वीडियो न्यूज़ की अहम तरीन ख़बरें। मज़ीद आलमी, खलीजी, मुल्की और मकामी ख़बरों के लिए स्क्रीन पर दिए जा रहे हमारे वेबसाइट्स तक आने की ज़हमत फरमाएँ। फिर मुलाकात होगी। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कश्मीर की वादी एक बार फिर लहूलुहान। नाज़रीन, इस हफ्ते मैं कुछ नहीं बोलूँगा, सिर्फ जज्बात बोलेंगे और एहसासात सुनेंगे। देखना ना भूलें फ़िक्र ख़बर की सीधी बात मेरे साथ।